अगुआ जी से कि सुनी अगुआ महान अरे बाटे के समझनिया जवान कि ना दहेज में समान चाहिए ना ही बाबा के मकान चाहिए ना दहेज में समान चाहिए ना ही बाबा के मकान चाहिए सुनी अगुआ महान बाटे के आगमन समझनिया जवान चाहिए सुनी अगुआ महान बाटे के आगमन समझनिया जवान मान लीजिए हम अभी प्रियम ग्रुप का विशेष की कहा तारी कि हम अभी प्रियम ग्रुप के मालिक बारी हमरा भूल संपत्ति के कमी बा हमारी वो फरमाइश बाटे ऐसन कन्या होके के चाहिए ई आदेश बा कह जाने कूलर फ्रिज होना चाहिए ना टीवी पढ़ल चाहिए हमसे बबुआ टीवी सब ठीक बा लेकिन खाना पीना बढ़िया बनावत हो कहत निमन पर पकवान चाहिए उनके रूप पकवान चाहिए कि सुनी अगुआ महान बात एक यार
अभिषेक बाबा के भी शादी नहीं खे भाई कि सुनी सा अगुआ महान बाटे के अरमान बबुआ के साली सोना चाहे